तो बवाल तो मचा दिलस नु गाना, एकदम बवाल मचा दिले बा। आप लोग हमारे वीडियो में बनल रही जा और देखी जा कि का बवाल मचेले बा। हरी हरी ओढ़नी जी हम बात करो बनी, एक छोटा सा चैनल से रिलीज कइल गाना आज दुनिया के नंबर 2 गाना बन गिल बा। कैसे बन गिल बा आप लोग के पूरा बताओ तनी। आप लोग से एगो रिक्वेस्ट करतनी कि वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, ताकि जो नहीं भोजपुरी में कुछ चिल चमगादड़ यूट्यूबर हो गइल बड़ा सा, एकनी के मुंह पे वीडियो 2-4 तबड़ा जाके दे देबो। और बताओ तनी वालों के कि दुनिया के नंबर 2 गाना हो गइल बा। आज कैसे हो गइल बा आप लोग देखत नहीं जा, स्क्रीन रिकॉर्ड हमारा चलत है मोबाइल में। आप जाइए अपना यूट्यूब सेक्शन में और यूट्यूब में जाके सर्च मारी ये गाना के हरी हरी ओढ़नी सॉन्ग, या डायरेक्ट आप पवन सिंह न्यू सॉन्ग लिख के ये गाना सर्च करी और गाना के प्ले करी और वो देखी कि आपके हैशटैग लागल रही #2 टॉप म्यूजिक सॉन्ग, और जाके आप ऊपर क्लिक करी और देखी कि दुनिया के जौन म्यूजिक सेक्शन बाटे जौन की सबसे ज्यादा गाना चलेला वो कुल गाना के डालल जाला। वर्ल्ड में सबसे ज्यादा गाना कौन चल रहा बा वो 1 नंबर पर, फिर उसे ही 2 नंबर पर, ऐसे कह के 100 एगो गाना के लिस्ट बनावेला यूट्यूब। और आज ऊ में शामिल हो गइल बा है जो चिल चमगादड़ वाला सो जो ये गाना रिलीज भइल रहे, तो ये का कह सो 1 घंटा में मात्र 100 के गइल बा। पवन सिंह फ्लॉप हो गए। पवन सिंह का नाम पावर स्टार गूगल भी मानने से इनकार कर दिया। मुंह पड़े फुस पड़े जो 2-4 गो बड़ा सा ये वीडियो के इतना शेयर करी जाके ओकनी के मुंह पर 2-4 तबड़ा दे वीडियो शेर होला। जब शेर अपन 2 कदम पीछे खींच ले बा तो समझिए ओकर अटैक बहुत ही बड़ा होके वाला बा। और यह काम पवन सिंह के गाना कइले बा। ये गाना इतना तेजी से वायरल होता कि सबसे ज्यादा रील बने वाला ये गाना भी हो गया 9 दिन में ही। आप लोग तबला के जाके देखी जा का हालत कर दिले बा। ये गाना एक छोटा सा चैनल से रिलीज होता थे बिना कोनो प्रमोशन के, और ये गाना 9 दिन में 20 मिलियन हो जाता थे। आप लोग के कैसा लागल ई खबर हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताइए जा, और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करें जा। और बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब नहीं के लिए तो आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि प्लीज भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला भोजपुरी के बेटा के साथ चैनल सब्सक्राइब करके जुड़ जाए।